यही ह लगत हे मोला घर। इतना दिन हो गे किस्ती ल पटाए नहीं सकत हे, लेथे काबर मन? आज तुमन के मजा ल बताहूँ मैं। कति हस ओ डोकरी, कोई हवा घर मा? इतना दिन हो गे किस्ती ल पटात नहीं आ। कोन आ गा, काय? कोने किल्ली पारत हस बिहाने बिहाने ले? कस तुमन किस्ती ल पटाए नहीं सकत हा, तुमन लेथा काबर? इतना दिन हो गे, आज दूँ, काल दूँ कहिके कहत हा, झुलावत हा हमन ला तुमन। जब तुम लोग किस्ती को पटा नहीं सकते हो तो लेते क्यों हो तुम लोग? हमको भी ऊपर से दबाव आता है, तुम लोग ऐसी करते हो। ओ दिन तो पटाए हन गा, मरिच जात हा, तुमन थोकन सबर तो कर लेवा। बैठा तो कुर्सी मढ़ा दे हो। हमन बैठे नहीं आए हन ओ, हमन किस्ती लेहे आए हन। कै दिन ले तुमन के घर मा किंदरत रबो हमन? तुमन ला किस्ती ला देना है देवा, नहीं तो घर ला हमन के नाम मा करा, नहीं तो तोर बेटा ला उठा के ले जाहूं मैं हा, पुलिस ला कह दूं। का बात करथस गा, तोर कर्जा खाए हन का धमकी देहे आए हस इहाँ? का बात करथस डोकरी, कर्जा ला तो खाए हस तभे तो तोर घर मा आए हन। मोर बेटा ल उठा लूं कहिके धमकी देथस। कहाँ हस रे शिवा, आ तो रे। दई काबर चिल्लात हे, का हो गे वो? बुला ना त, कोन बेटा ल बुलाबे, खड़े हो ना यार। कोन बेटा ल बुलाबे तैं बुला, हमन अकेला निपट लेबो। ऐसे भी तुमन कर्जा खाए हो, हमन ला बात करथा। का हो गे वो, काबर चिल्लात हस? देख ना रे, तोला उठा लूं कहिके कथे मन। मैं कहाँ कहे हूँ दई? नहीं कहे हूँ भैया, मैं कहाँ कहे हूँ दई? दे तो कहिस हे, मैं कहाँ बोले हूँ यार? तैं नहीं कहे यार। काय कहत रहे यार तैं? नहीं कहे हूँ दई, मैं नहीं कहे हूँ भैया। तैं तो कहे हस टूरा। पहिली लकड़ी ल काबर ईच मन ल काट देत हव? क्रिस का सुनने का गाना। आज एमन के किस्ती ल पटा देत हूँ मैं। नहीं कहे हूँ भैया, मैं ईमान से बाय बाय।